भावयामि स्थापयामि पूजयामि आसनाद्यक्षतां समर्पयामि पादयोः पाद्यं समर्पयामि पुण्डरीकరించాలి पादयोः पाद्यं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि शुद्धात्मनीयं समर्पयामि शुद्धोदकस्नानं समर्पयामि कुपसारि शुद्धोदकस्नानं समर्पयामि स्नानार्थे शुद्ध आत्मनीयं समर्पयामि अभिवस्त्र कन्यकको श्री महालक्ष्मीकी नीरजालयमुनकु नीराजनं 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 जलजाक्षी मोमुनकु जकवकु चंबुनकु जलजाक्षी मोमुनकु जकवकु चंबुनकु नेलकुन्न कपूरपु नीराजनं अलिवेणि तुरुमुनकु हस्तकमलंबुनकु अलिवेणि तुरुमुनकु हस्तकमलंबुनकु निलुवु माणिक्यमुल नीराजनं निलुवु माणिक्यमुल नीराजनं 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 पगटु श्री वेंकटेशु पट्टपूराणि पगटु श्री वेंकटेशु पट्टपूराणि नेगडु सति कललकु नीराजनं जगति नलनेल्मंग चकदनमुलकेल्ल जगति नलनेल्मंग चकदनमुलकेल्ल निगुडु निज शोधनपु नीराजनं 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 क्षीराब्धि कन्यकको श्री महालक्ष्मीकी नीरजालयमुनकु नीराजनं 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 कल्याणि देदिरां श्री वेंकटनिवासाय श्रीनिवासाय मंगलम मंगलम गोदरेन्द्राय महनीय गुणात्मने चक्रवर्ती तनुजाय सर्वभौमाय मंगलम नैवेद्యం పట్టుకురండి గంధం పెట్టుకో ఈమె అంటే కుంకుమ పెట్టు ఎన్ని సంవత్సరాలు అంతేనా పెళ్ళిపోతానే చూసింది చూడు ఎప్పుడుదే ఇక్కడ వచ్చిందా